चलते रहे दादा मांगेराम के। आज आपके बीच में सांग सुनाया जाता है शाही लकड़हारा। जोधपुर में कौन? राजा जोधानाथ राज किया करते, जिसके घर पे रानी रूपाणी पतिव्रता। एक दिन राजा रानी अपने महल में बैठे हुए, रात्रि के समय जंगल बियाबान से आवाज आती है। राजा कहता है कि ये शेर बोलता है और रानी कहती कि शेरनी बोलती है। इस बात पे दोनों की शर्त लग जाती है। राजा कहने लगे, अगर ये शेर बोलता होगा तो 12 साल का दसोटा रानी को दिया जाएगा, अगर ये शेरनी बोलती होगी तो 12 साल का दसोटा महाराज को दिया जाएगा। अभी रात्रि के समय संतरी को भेज के इस बात का पता लगाया, रानी की जीत और राजा की हार हो जाती है। रानी बड़ी समझदार थी, मन में विचार करया, अगर महाराज दसोटे में चले गए तो इस राजपाट को कौन संभालेगा? संतरी से कहती के संतरी, अपने महाराज के सामने झूठ बोलनी है, जाके कहना है कि महाराज, आपकी जीत और रानी की हार हुई है, अगर मैं चली गई तो रानी और भी आ जाएंगी। अब रात्रि का समय था, महाराज ने रानी के लिए दसोटा लिख दिया 12 साल का। जब परवाना लिखने लगे तो रानी कहने लगी कि महाराज, मैं पेट से 6 महीने की गर्भवती हूं, जो मेरी कोख से संतान होगी वो इस राजपाट की मालिक होगी। अब परवाने में लिख के रानी वहां परवाना लेकर चल पड़ती है। कहां पहुंचती है? जंगल बियाबान में। एक ऋषि जी के आश्रम पर रहना सहना शुरू करया, काफी दिन हो गए। अब वो समय भी आना था, उसकी कोख से एक लड़का जन्म लेता है जिसका नाम रख दिया भूपेंद्र सिंह शाही लकड़हारा। जंगल बियाबान से लकड़ी तोड़ें और बेचें और अपना गुजारा करें। 6 साल हो जाते हैं इन बातों को। एक दिन रानी बीमार हो जाती है, अपने लड़के से कहती कि बेटा, मेरा अंतिम समय है, मैं आपसे कुछ बताना चाहती हूं आपके राज के बारे में, तेरे पिताजी के बारे में। अब माँ बेटा की बातचीत होती है, यहां से सांग शुरू है। एक बार गौ माता का जयकारा लगाएंगे। श्रद्धा कर कर बोलो श्री गौ माता की। जय हो। सत्य घाट बोला है। घाट तो कौन बोलता जी? वो जच्चे सारा घाट। जा हंगा लाएगा, जा बोलेंगे नी। हाँ। सूर्य महाराज लिकड़ना तैयार हो रहा है। सूर्य महाराज तो, हाँ, आ लिया है। जय जय बोलेंगे तो नहीं, फिर उल्टा फिर पड़ जाएगा यूं। ना, ना, ना। सारे बोलियो जी के। अच्छा, इबके नहीं बोलिया? जो इबके नहीं बोलिया। हैं? ओए अपनी बहू का बेटा। और जिसका बहू ना हो? वो मेरा बेटा। देख लियो, गाम का खरना खराब ना करियो, ऐसे ऐसे बूढ़े होंगे नहीं। और तेरी माँ ने घणा सुथरा जाम रखा तू। जोर के बोलिए, श्रद्धा कर कर बोलो श्री गौ माता की। बोल बाबा मानाले की। बोल शंकर भगवान की। बोल बाबा कानगिरी की। आप अपने गुरु महाराजों की। आज के दानी वीरों की। अब क्या बातचीत होती है, ले सुनिए, शाबाश। बोलो बिना देनिया की। हाँ, उनकी भी जरूरी है भाई, कदे को बुरा ना मान जाओ, अरे, कल नहीं मान जाओ, मारी नहीं बोली भाई जाओ ने। बिना देनिया की। हाँ। हाँ, बिना देनिया की। जय। हाँ माता जी, नमस्कार। नमस्कार बेटा। बेटा। एक बात बताइए। हाँ। आपका चेहरा उदास है। हाँ। क्या बात है? बेटा, आज मेरा अंतिम समय है। ये अंतिम समय क्या होता है? इस शरीर से एक जीव निकल जाएगा। खाली सी मिट्टी रह जाएगी। ये आवाज दोबारा नहीं आएगी आपको। दोबारा नहीं आएगी? हाँ। और एक मेरी बात सुनिए। कुछ कहना चाहती हो? हाँ, सुनिए। ले सुनाइए, शाबाश। हो। ओ तेरी रूप। क्यूकर लाड़ करूं बेटा, मैं बोलण ते लाचार हुई। रूपणी के ताप चढ़ा, मन खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड़ करूं बेटा, मैं बोलण ते लाचार हुई। रूपणी के ताप चढ़ा, मन खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड़ करूं बेटा, मैं बोलण ते लाचार हुई। सबने दिया भूप का साथ, मेरी ठोसां में रलगी बात। मेरी ठोसां में रलगी बात। जिस टाइम मैं घर से चली बेटा, क्या टाइम और जिस टाइम आप दसोटे के लिए घर से निकली, हाँ। तो क्या समय था, क्या टाइम था? मैं तो आधी रात लिकड़ के चली। आधी रात लिकड़ के चली। अरे आधी रात लिकड़ के चली, वो जीत गया मेरी हार हुई। सब राज मंत्री खड़े लखावें, तुरंत शहर से बाहर हुई। अरे रूपणी के ताप चढ़ा, मन खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड़ करूं बेटा, मैं बोलण ते लाचार हुई। देखी गैल जले दुख मोटा। मोटा। तू मेरा बालक याणा छोटा। ओ तू मेरा बालक याणा छोटा। कितने दिन का दसोटा है? आपको दसोटा कितने दिन का मिला? 12 साल का मिला दसोटा। 12 साल का मिला दसोटा। ओ 12 साल का मिला दसोटा। बड़ी कृपा भरतार हुई, तेरी रूपाणी के एक पूत, ना दो चारां की लार हुई। रूपाणी के ताप चढ़ा, मन खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड करूं बेटा, मैं बोलण ते लाचार हुई। पूत ने ले जा गैल सजा के। सजा के। ना आगे चले जोर कजा के। ओए ना। आगे चले जोर कजा के। ये क्या है? ये ताबीज है। ये किस चीज का ताबीज है? ये मेरी ममता का है। इसमें क्या लिखा है? इसमें तुम्हारे शहर का एड्रेस, आपके पिता का नाम, सभी कुछ लिखा आया है। हाँ। ना करे चले जोर कजा के। कहने लगी, जब भी जरूरत पड़े इसको खोल के और अपने पिता के राज्य में चले जाना। ठीक है। ठीक है, बोलिए। नागर चले जोर कजा के। अरे चिट्ठी लिख दी बांध भुजा के। चिट्ठी लिख दी बांध भुजा के। ओ चिट्ठी लिख दी बांध भुजा के। लिया सिंभाळा हुशियार हुई। तन्ने धर्मराज के खड़ी मिलूंगी, जे मैं पतिव्रता नार हुई। खतरा से बीमार हुई, बोलण ते लाचार हुई। लख्मीचंद किस्मत माड़ी देखी, खिली हुई ना फुलवाड़ी देखी। खिली हुई ना फुलवाड़ी देखी। ये रे हाथ पकड़ के नाड़ी देखी। हाथ पकड़ के नाड़ी देखी। ये रे हाथ पकड़ के नाड़ी देखी। बिना जीव बेकार हुई, मन्ने एकले ने छोड़ डिगरगी, भवसागर से पार हुई। ताप चढ़ा मन खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड करूं बेटा मैं, बोलण ते लाचार हुई। माँ, माँ, मारी। तेरी माँ तो पीगी ओखटी, या तो गेरगी चंदे। अब उस लकड़हारे की माँ मर जाती है। वो 6 साल का बच्चा अपनी माँ के पास बैठ के और भगवान से क्या फरियाद करता है, ले सुनिए, शाबाश। मेरे के जीवे एकले का बण में, बाळक की माँ मर ली। माणस की के पार बसावे, जब हर की माया फिर ली, अर के जीवे एकले का बण में, उस बाळक की माँ मर ली। क्या बताया? शाबाश। यारी माता कद की बैरण थी, तन्नै बैर कद का दिया री, आप तै सुरगी सुधार चली, तन्नै दुख बेटे तै दिया री। तेरा मात पिता के लाड करे बिन के जीणे में जिया री, तड़के तै मैं फिरणे लाग रहा, अन्न खाया ना जल पिया री। और के दिन तै रोटी बिना खाई, पाणी तक ना पिया रे। यार माँ नै बेटा रोण लाग गया, कती मरण की जर ली। के जीवे गाम ना म्हारी जात मरी का मतलब खोल्या सारा री। रूपाणी नै हाल खोल के लिख दिया न्यारा न्यारा रे। यार तू म्हारी थी वार चली नै, मैं मालिक नै मारया री। चिट्ठी लिख दी बात बुझा के, पाछै सुरगे सुधारया री। चिट्ठी लिख दी और बात बुझा के, पाछै सुरगे सुधारया। वो फिर रोवण का ख्याल छोड़ के घूंट सबर की भर ली। यार के जीवे एकले का बण में, बाळक की माँ मर ली। के जीवे एकले का बण में, बाळक की माँ मर ली। या ते मैं भी जाण ग्या मैं कर्मां का अठा सूं रे, मरण तै आगे और के होगा, इतना भी बेटा सूं रे। बिचारी तक करी पड़े नहीं, मैं माँ के सुधी जठा सूं रे, लड़के नै न्यू जाण नहीं मैं राजा का बेटा सूं रे। लड़के नै न्यू जाण नहीं थी राजा का बेटा सूं रे। ये तेरी दोनों वक्त मन्नै सतावै लागे भूख जिगर में रे, इंद्री पांच कमावण खातरी अर ना लाज नर में रे। मात पिता रे भाई बंद का यो भी टोटा घर में रे, तोड़ लाकड़ी बेचण खातरी पहुंचा माधोपुर में रे। तोड़ लाकड़ी बेचण खातर पहुंचा माधोपुर में। अरे लक्ष्मी चंद के तले मार के करड़ी छांटी कर ली। अब जंगल बियाबान से लकड़ी तोड़ के माधोपुर शहर में जाके आवाज लगाता है। उधर से लोबीलाल सेठ उसकी आवाज सुन के आता है। हाँ, मन्नै कहा ले रे लाकड़ी। ओ सेठ जी। हाँ, क्या बात भाई? तू कहा फिर रोटी पो दे। हैं? सिलेंडर खत्म हो रहा रात का। भरवा दिया। सिलेंडर खत्म हो रहा है? ना लाकड़ी रह रही। लकड़ी भी कोनी रही? ले ले लाकड़ी। आण दे भाई किसी नै। जा देख। हाँ भाई, ले लो लाकड़ी। ओ भाई, ओ लकड़ी वाले के। ओ भाई, अरे सुनिए भाई। कौन है भाई? अरे सुनिए भाई, सुनिए। अरे तन्ने बोलूं भाई। लाला जी राम राम। भाई लकड़ी बिकाऊ ही है? बिकाऊ है। हैं, गेर दे आड़े। पीछे नै। आड़े गेर, आड़े गेर। आगे ना। आड़े गेर दे। सीध मां। दे। जमा पायां में गेरी है, ऊत के ऊत। तन्नै हाथ नहीं लवाया, हाथ तो छूट गई। हाथ नहीं लवाया। तू ठा। मैं ठांदा ठा। और कौन ठागा भाई? लकड़ी तन्नै लेणी है, तू ठा। लकड़ी तन्नै बेचणी है, तू ठा। तू ठा। मुंशी, पकड़ाइए। हाँ, हमने काम बतावा, ऊत का ऊत हमने काम बतावा है। भाई। हाँ। लकड़ी दिखा। ये लकड़ी सुथरी है। देखा भाई, कड़े, कड़े पड़ी। हाँ। लकड़ी तो ठीक सै भाई, सही है। ठीक सै। एक बार घरां दिखा आऊं। हाँ, घरां दिखा, कुणबे तै दिखा, बतला आज लिए। अरे बैठ जा, मैं ही आया। हाँ, बैठा हूँ, मजा। ओ माँ, ओ माँ। क्यूकर बोला है? बड़का की। न्यू बोल फिर। हाँ। देखिए, लकड़ी ठीक सही है? लकड़ी तो बहुत बढ़िया है। तेरे चूल्हे में ठीक आ जाएंगी? ये तो ठीक आ जाए, बाळण की कोन्या। चाहे न्यून तो दे दिए, चाहे न्यून तो ठीक आवेंगी। सेठ जी, ये चंदन की लकड़ी है। चंदन की? हाँ, बाळण की कोन्या ये। चंदन की हो चाहे बल्ली की हो, हमने के ठेका, हमने लकड़ियां तै मतलब है। हाँ, ले ले। अरे बोली पूछ है, बोली पूछ। बोली पूछ। बीच में ना बोलिए। अच्छा। मैं हिसाब आप कर लूंगा। मैं एक आधी बार तो बोलूंगी। ना। अच्छा। ओ भाई, ओ बेटे। लाला जी। भाई, लकड़ियां के लेगा बेटे? दो रोटी। दो रोटी? और? अरे ऊत के ऊत। दो रोटी तो बरात नै भी कोनी देंदे, तन्नै कुण देगा? हूँ बरात आली जगह नहीं बड्डी हूँ, हूँ नहीं चंदी। अरे, अच्छा, दो रोटी हूँ लेगा? दो रोटी खाया करूंगा। भाई, दो रोटी कोनी दे बेटा। क्या दे? हम रोटी देंगे तन्नै आधी। अपनी टाल है फिर। दे जाएंगे, दे जाएंगे सेठ जी, दे जाएंगे। ना, नाश करेगी। कितना महंगा चून हो रहा है। हम नहीं बेचते। ओ भाई, सुन, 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 सुन। हाँ। उरा, उरा ना बेटे, उरा ना। हम एक रोटी दे देंगे तेरे। टाल है, हम तो अपना और कितै बेच लेंगे। अच्छा भाई, बथेरे गाहक हैं लेण आले। अच्छा, एक सुन ले बात। हाँ। एक रोटी और दो रोटी। बस दो रोटी खाया करूंगा और दोनों टाइम खाया करूंगा। भाई, दोनों टाइम नहीं देंगे। हाँ। हम एक टाइम हिसाब बता देंगे। वो कौन सा? जो दोनों टाइम के साथ दे। वो कौन सा टाइम? दिन में आके भाई 13 बजे खा जाया करे। भाई, 12 भी बजते सुने हैं, 11 बजते भी सुने हैं, हैं। लेकिन ये 13 बजते आज तक हमने भी नहीं सुने। अरे मेरे की चोई, 12 तक 13 का घंटा हो है। अच्छा, 1 बजे। 1 बजे। 1 बजे आ जाया कर। हाँ, 1 बजे आ जाया करे। अरे भाई, एक रोटी, दो रोटी। रोटियां के लिए क्या देगा? रोटियां के लिए? हाँ। तन्नै भाई, अचार दे देंगे। अचार नहीं मैं खाया करता, खट्टा हुआ है। और क्या खाओगा? घी बूरा। घी बूरा ने बत्तियां रे। घी बूरा। उल्टा बोले। और क्या कहा? और क्या लेगा भाई? गुड़ की डली दे दिए। ये बात ये रह रही है तेरे। उल्टा बोल रहा है। मेरे उल्टा उल्टा तू बोले है। फिर एक शर्त होगी भाई। सूखी रोटी मिलेगी? मैं लिया था सूखी रोटी। अरे। घी में चोपड़ के देणी पड़ेगी। हाँ, कई दिन हो गए टिंडी खांदा ना तन्ने। हाँ। वही तो तेरी याद आ रही है इसके। ओ भाई। मैं दूंगा तन्ने तीन टाइम। बात सुन तू। या तीन टाइम देगी। ओ, इसका बस का एक टाइम भी देणा कोन्या। लकड़ी। हाँ, लकड़ी और क्या, रोटी भी कोन्या देवा तीन टाइम या। भाई, बात सुन। हाँ। कोने दे चूल्हा पे बना के। तू बैठ जा, तू बैठ जा। हमने तेरी रोटी कोन खाई, दाल दाल पी थी। हाँ, खिचड़ी खा गया एक कटोरा। भाई रे, वो तो बाबा ने दी थी। हाँ, सुना। भाई, बात सुन। हाँ। एक तो शर्त मेरी ये है। क्या है? एक तो लकड़ी होनी चाहिए ये। हाँ, ये ले आऊंगा, बथेरा बड़ा जंगल देखे, चिड़ाने का ना निंगे। हाँ, कदे कब ली किकर की तोड़। अरे, श्यामड़ी रोड में बथेरा बड़ा जंगल है। मेरी भी सुन ले। हाँ, सुना। एक तो लकड़ी होनी चाहिए। अच्छा। एक लकड़ी लेनी पड़ेगी इतने 2.5 मण। 2.5 मण? हाँ। ये कितनी हो भाई? चले नहीं मेरा। ना। अरे 20 धड़ी। 20 धड़ी कितनी हो? हे भगवान, 100 किलो। 100 किलो मेरे बचाला है, बालक हूँ लाला जी मैं। अरे तू बालक सै, अरे तू बालक सै। और? तीन बार हलवा गलवावा, तू बालक सै। मैं हलवा खांदा ही नहीं, क्यों बदनाम करो हो? खांदा कौन? काल नहीं खाया तूने? ना, मन्ने नहीं खा, पूछो ना बैठी। मैं नहीं खाया करता ये सौदे, तू खाया कर। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। लकड़ी लिए। अरे मन्ने तो सच्ची पूछो, रोटी भी नहीं खाई रात। खाई तो थी बेटा, याद कोन तेरे? खाई थी। हाँ, मैं झूठ बोलूं, मैं चाकू रोटी खाई। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। भाई जा, ये लकड़ी होनी चाहिए, 2.5 मन लकड़ी रोजाना ले दिया। लाला जी, तेरी 2.5 मन पूरी कर दिया करूंगा, चाहे मैं एक बार करके ले आऊं, हाँ, एक बार करके। चाहे दो बार करके ले आऊं, चाहे तीन बार करके ले आऊं। एक बार करके, दो बार करके, तीन बार करके, चार बार करके, पांच बार करके, लगे नहीं है तू। सारे दिन लकड़ी ढोऊंगा। और तू टिकट बांटेगा। या भी बात ठीक है। लकड़ी ले जा, मेरा काम लकड़ी लाने का है, मैं लकड़ी ले दिया करूंगा। आजा फिर। ठीक है, चलते हैं। ले आके। अब प्रेमी सज्जनों, वो लकड़हारा अपनी लकड़ी गेर आवे, रोटी खा आवे। काफी दिन बीत गए, ऐसे ही चलता रहा। उसी शहर में कौन? राजा राय सिंह, उसके दो लड़की, बड़ी का नाम बीना और छोटी बेला। जो बीना थी, वह पढ़ने लिखने में बड़ी होशियार थी, दिमागदार थी, बुद्धिमान थी। जो बेला थी, वह खेल कूद में रहा करती, पढ़ाई तै उसने कोई मतलब नहीं था। अब बेला उस बीना के पास जाती के बेबे, चल बाग में चालेंगे घूमने के लिए, सारी हाण तू यहाँ घर में रहे, बाहर घूमना चाहिए। क्या बातचीत होती है, ले सुनिए, शाबाश। चल बीना, थोड़ा चल। अरे बीना। बहन बीना नमस्कार। बहन बीना नमस्कार। नमस्कार बहन, नमस्कार, नमस्कार। ए भाई रे, तू सारी हाण पढ़े जाती, आँख खराब हो जाएंगी। आए। हाँ। क्या थे? तू म्हारे गेल्या चाल, बाग में खेल के आवांगी। बहन, मेरी बात सुनो। हाँ। जो मेरा काम है लिखने पढ़ने का, मैं वही करती हूँ, ये बस की नहीं। ये सारी हाण नहीं पढ़ा करते। और? बकवास कोन्या है। तेरा दिमाग चल जाएगा। ये म्हारी गैल घूमा फिरा कर, बाग में घूमा कर। क्या क्या बताओ, क्या कहोगी तो? सुनो। हेलो। सारी सखियां। अच्छा। बोलो चल। अच्छा। रंग चाह की ये बात करी, बेहुदी बिना बहुते गुमान है भाई। ए बात करी। अरे क्या जाने, ठीक है। मन्ने रोटी भी आवती। खेल कूद में सबका सजा क्या है ते डरे री सै। तेरी याड़ी सीखी माँ मरगी नुए, रोसे में भरे री सै। ए बेरा ना झड़क कर री सै, पाटी ना जाने तेरी, ए बेहुदी बिना। मेरी जान की पार्टी, हरी जान की पार्टी। अरे रे, तीन तो पीछे में बैठे। जा बाहर बाहर के। शुरू से सुना, चौथी नहीं सुना, शुरू से सुनाओ। क्या कहा? सारी सखियां बोलना चाले, रंग चा की बात करी। बेहूदी बिना बहुत गुमान भरी। पहली बात। खेल कूद में सबका साझा, क्या है ते डर रही सै? अच्छा। तेरी याणी सी की माँ मर गई, न्यू रोस में भर रही सै। हैं? बेरा ना जाणै के कर री सै, पाटी ना जाण तेरी। अच्छा, मेरी जाण नहीं पाटती, मैं कित रहूं सूं? पता नहीं के लिखे पड़े है। मेरी जाण नहीं पाटती। कोना पाटती। थारी जाण पाटे सै। सारी पाटे वहां जाण। दिन में पाछा नहीं पाती तुम्हारे। आहो, इतना घणा मेरा है। दूसरी बात। आठों पहर पढ़ना लिखना काम बुरा हो निज का। अच्छा। ओढ़ पहर के सुथरी लागे बिजली की ज्यूं बिज का। हाँ। तले घाघरा 52 गज का, रे रेशम की चुंदड़ी हरी। जब सुथरी लागूंगी मैं। हाँ। बहन, ये देसी लिबास मैंने छोड़ दिया। और कौन अंग्रेजी पढ़ने लगी? इब मैं बम्बई चली गई, वहाँ कोर्स कर लिया। अच्छा। ठीक है ना? बम्बई कोर्स कर लिया इसने। तीसरी बात। तेरे कैसी बेहूदी ना और बीरबानी। अच्छा। हम चाहे दो घड़ी खेल ले, एक नहीं मानी। हाँ। बाण मेरी चंदा सी शानी, क्यों तन्ने डिब्बे में रोक धरी? अच्छा, इस मुंह का हवा बाहर ला लिया करूं। मुंह का हवा बाहर लगा, म्हारी गैल घूमे फिरा कर थोड़ी बहुत। घणी हवा लाणी अच्छी नहीं होती। चौथी बता। सतगुरु जी की टहल करे तै हांडे जा बार बार के। अच्छा। लिखण पढ़ण के धंधे के मैं पिंजरो हार हार के। कागज में सिर मार मार के मर जागी शौक मेरी। ये तू न्यूए मर जागी भाई, रोज न्यूए मर जागी। मेरी शौक न्यूए मर जागी, तू मर जागी। हाय। घणी बिगड़ गई, घणी होगी तू। ए तेरे दिल बिगड़ण की ए बात हट कमे जाते, ए तू दिन रात बदी पे ए चालदी। दिल बिगड़ण की बात हट कमे जाते, रात बदी पे चालदी। भला हुआ ज्ञान राम जी ने ला दिया। अच्छा। बैरण बिघन बाड़ में पा दिया। बैरण बिघन बाड़ में पा दिया। ए तन्ने ला दिया कुल के, ए दाग बड़ी निरभागे। ए हांडेगी आग फूस के मां, ए बालदी। सदा रे त्याग धर्म की तणी, रहा कर बात कहण ने बणी। रहा कर बात कहण ने बणी। ए तू बेला घणी है नादान, ना तन्ने ज्ञान। ए तू बेईमान हाशिया में ए बालदी। दिल बिगड़ण की बात हट कमे जाते, तू दिन रात बदी पे चालदी। ए तू करी सै बाल गुमर का, तन्ने बेरा ना हरी सुमर का। बुरी करनी में भली सी उम्र का। बुरी करनी में भली सी उम्र का। तन्ने कर दिया सत्यानाश, ए 12 मास, ए हांडेगी सांस सबर के, ए घालदी। ए तेरे दिल बिगड़ण की बात हट कमे जाते, दिन रात बदी पे चालदी। लक्ष्मी चंद ठट्ठा हंसी, ए बैरण तेरी बिसात जरा सी। तेरी भी बात जरा सी। ए तेरी बदमाशी का, ए लोभ दे तन्ने डोब, ए कचिया सी गोब टूटे जागी, ए हालदी। ए तू उतना ही सै। ए तू घणी ऊत सै। और कुछ कहेगी? बुरा मान गी तू ए? मैं? और? ना। बुरा मान गी तू तो? ना। हमारी बात का बुरा मानना है? सुन मेरी बात। सुना अपनी बात। चल मान साहब। चलो। चल। क्या? ये मैं तन्नै फेर न्यू कहूँ सूं, कागज में सिर ना मारे। यो काम तो मन्नै करना पड़ेगा। बोल। घणी जो पढ़ेगी नी, तेरी आँख खराब हो जाएगी, दिमाग भी चल जाएगा, घणे पढ़ लिखेगा। वो देखे मन्नै। एक कागज में सिर छोटा लगा। अरे ऊपर जागी, वो लाग जाएगा। हे कागज में सिर हे मारे हे बिन्ना। अच्छा। खाणा पीणा छूट जागा। सुन, हे आपस के मारे लड़ाई, मेल मुलाजा छूट जागा। सिर मारे बिना खाणा पीणा छूट जागा। आपस के मारे लड़ाई, मेल मुलाजा छूट जागा। कागज में सिर मारे बिना खाणा पीणा छूट जागा। आपस के मारे लड़ाई, मेल मुलाजा छूट जागा। हंसे खेले ना जिंदगी खोटी। एक दिन रोज उम्र कम होती, उम्र कम होती, रह जा मोती पड़ा किनारे। रह जा मोती पड़ा किनारे। यो हंस बटेऊ रूठ जागा, आपस के मारे लड़ाई। सिर मारे बिना खाणा पीणा, अरे आपस के मारे की लड़ाई, मेल मुलाजा टूट जागा। क्या कहने उस्तादो? और क्या है? तेरे गणती ना एक सूम के। ये मोह ना लत्ते, ये बीच टूम के, ये बीच टूम के। ये देख घूम के सारे। ये देख घूम के सारे। बिन बालम जोबन लूट जागा। आपस के रोज लड़ाई, मेल मुलाजा टूट जागा। सिर मारे बिना खाणा पीणा छूट जागा। आपस के रोज लड़ाई, मेल मुलाजा टूट जागा। ए भोळिया तू बण के जागी जिनकी। ए उनके बिना बतलावेगी मन की, बतलावेगी मन की। तेरे तन की खाल उतारे है, तेरे तन की खाल उतारे। तो जोड़ी के वहाँ छूट जागा, ए आपस के मारे लड़ाई, मेल मुलाजा टूट जागा। कागज में सिर मारे बिना, ये खाणा पीणा छूट जागा। आपस के मारे लड़ाई, मेल मुलाजा टूट जागा। लक्ष्मी चंद के छंद ने धर धरे। ए शौक मेरी काम करया कर डरे डरे, करया कर डरे डरे डरे। भर भर आंसू, अरे। ए भर भर आंसू डारे। जवानी का धुम्मा घूट जागा, आपस के मारे लड़ाई, मेल मुलाजा टूट जागा। तूत नहीं सै। ए, तू घणी ऊत सै। ए, तूत नहीं सै। ए, तू सै। ए, तूत नहीं सै। तू सै। ए, लोग आगे बिहारी लोग। ए, लोग, लोग। लोग भी लोगां तै बड़ी डर है। चश्मे वाले आगे। अभी दोनों खेल कूद के चली जाती हैं। अगले रोज राजा राय सिंह और उसकी रानी दोनों बाग में चलते हैं और क्या बातचीत होती है, ले सुनिए। राणी साहब। हाँ महाराज। चाल तन्नै बाल खुआ ल्याऊं। मन्नै तो रोटी खा ली, तू ए खा ले। अरे बाल न्यारे हो, रोटी न्यारी हो है। ना, जाड्डा पहले हो रहा, बाल में ठंड लावेगा तू मेरा। ना, ना, तो सोच ले, चाल घुमा के ल्याऊं। चल। आजा। राणी साहब। हाँ। ये अपने बाग के दरवाजे पर हाँ। परवाना। ये एक परवाना लिखता हूँ। क्या लिखते हो परवाने में? ये मैं अपनी आंखों से क्या देख रहा हूँ? क्या देख रहे हो? ये जो प्रजापत, हाँ। ये पां कै तो बांध रहा गधा। गधा। और सुख की निंद्रा सोता है। हाँ। इंसान जो है, हाँ। बेफिक्र है। बेफिक्र है, कोई जो इंसान बेफिक्र है, वही खुशनसीब है। हाँ। ये पर्चा बना दिया और लिख दिया मैंने इस पे कि इंसान बेफिक्र है और बेफिक्र जो है वो खुशनसीब है। हाँ। ये पर्चा वहीं लगा दो। नहीं, वहीं लगा दो जी। और घूम ली। चलो। सैर कर ली। हाँ। चलो, आइए, चलो, आइए। आगे हो जाओ आप। आइयो। चलो। अब राजा राय सिंह एक परवाना लिख के मेन गेट पे लगा देता है। अगले रोज राजा राय हुआ, बीना और बेला दोनों घूमने के लिए फिर चलती हैं। क्या बातचीत होती है, ले सुनिए। बहन बीना। हाँ बहन। नमस्कार। नमस्कार। ए, आज तो चाल। कठे? बाग में घुमा को तो। हैं? बाग में घुमा के लाऊं। ए, बाग में। एक बात बता। के? पहले तो मुंह में तै काढ के ले रही तू। अंगूर। अच्छा, चलो, बन को बागीचे में घूम के आते हैं। हाँ। हाँ, बागीचे में? हाँ। चल तो, चलो। देखो, म्हारा बाग आ गया, कितना सुथरा बाग है। हाँ, बाग आ गया। कितने अच्छे अच्छे फूल, हाँ। एक से एक बड़े बड़े फूल। हाँ। हैं? लेकिन बहन, कहिए बहन। ये बाग के मेन गेट पे किसी ने क्या लिखा है? कहाँ? लो, मैं तार के ल्याई। पढ़ के सुनाओ। पढ़ के? मैं तो गूंठा टेक सूं। पढ़ने नहीं आवता? ना, तू ही पढ़, मैं जोड़ दूंगी, तू पढ़ ले। बहन, ये लिख तो दिया किसी लिखने वाले ने, लेकिन गलत लिखा। क्या गलत लिखा? इसमें लिखा है, जो इंसान बेफिक्र है वही खुशनसीब है। अच्छा, फिर? लेकिन ये गलत है बहन। गलत कैसे? बेफिक्री से तो पशु भी अपना पेट भर लेता है, लेकिन उसको खुशनसीबी हासिल नहीं होती। ये गलत है। इसलिए गलत है। और सही कैसे है? सही करो इसको। इस दुनिया में संसार से पार उतरने के दो ही रास्ते हैं। अच्छा। या तो इंसान अपने हाथों से दान पुण्य शुभ कर्म करे, ऐसे पार हो सकता है। और? या घर में पतिव्रता स्त्री हो, उसके धर्म से पार हो सकता है, लेकिन और कोई रास्ता नहीं है। और कोई रास्ता नहीं है। मैंने सही कर दिया, चल घर। चलिए। चलो। अच्छी घूमण आई। कुछ फल पड़ो। हाँ भाई, वा राणी और राजा दोनों फिर बाग में चलते हैं। क्या बातचीत होती है, ले सुनिए। राणी साहब। राणी। राणी। महाराज। के बात होगी? चलो। आज भी घुमा ल्याऊं। चल, तन्नै बहुत लाला पड़ गया बाग में घूमण का। पैसा सुबह सुबह घूम आते हैं, बस सैर वैर कराते हैं। राणी, ये पर्चा उतार के ले आओ। ठीक है, लाती हूँ। आहो, पीसे ले लो भाई, पर्चे तो फिर भी उतर जाएंगे। हैं? हेलो। लिख लिया, इतने चोखे लिख लिया, फिर कट्ठे बुलवा लिए। ये पर्चा उतार के ले आओ। ये लो। राणी साहब। हाँ महाराज। ये कल मैंने एक दोहा बनाया था। हाँ। और इस दोहे का जवाब ये किसको दिया है? मैंने तो पता नहीं। आपको दिया है? मैं तो आपके साथ हूँ। अब तो मेरे साथ है। हाँ। और मेरी बात का जवाब तो आप दे भी नहीं सकती। दरबार लगाओ। तो एक काम करो, हाँ। चलो दरबार लगाते हैं और ये पूछते हैं कि मेरी बात का जवाब या दरबार में देने वाला कौन है। चलो। क्यों रे दरबार के लोगों? जी। कल मैंने एक दोहा बनाया था। हाँ। ये मेरी बात का जवाब किसको दिया है? हमने नहीं दिया जी। आपको नहीं दिया? हम आपकी बात का जवाब नहीं दे सकते। और ऐसा आदमी यहाँ कौन है जो मेरी बात का जवाब देने वाला है? कौन है? पिताजी नमस्कार। नमस्कार। आओ बेटी बेला। क्या कह रहे हैं आप? मैंने एक दोहा बनाया था बेटी कल, हैं? और अपने बाग के दरवाजे पर लगाया था। अच्छा। ये नीचे से मेरी बात का जवाब किसको दिया है? किसने दिया है? हाँ, किसको दिया है? बहन बिन्ना ने। बहन बीना ने? जवाब दिया है। आपको पक्का पता है? मैं साथ में थी। क्या मेरी बात का जवाब बहन बीना देने वाली होगी? जाओ, मेरे पास बुला के ले आओ। कह दिए कि बाबू छो मान के टूटने हो रहा है। ये बिना टूटी है। जल्दी बुला के ले आओ उसने। ए बिन्ना। उसकी ये हिम्मत। कहिए बहन। ए, चाहे जुल्म कर दिया। क्या हो गया? चल एक बार तू। कहाँ? दरबार में चल। किते? दरबार में चल। क्या बात हुई? बाबू बुलावै तने, चल। बाबू छो में आ रहा। क्यों आ रहा है छो में? उड़े चल तू। तन्ने कोई चुगली कर दी होगी। ए, मैं चुगली नहीं करती किसी की। तेरा सै चुगली का मुंह। करे नहीं करती मैं किसी की चुगली। छोटा सा मुंह ले रही। चुगली, चुगली, चुगलियां मतलब सूख गई या। न्यून के न्यून बढ़ावा, न्यून के न्यून। पिताजी नमस्कार। नमस्कार। तेरी 20-30 नमस्कार और एक भी नहीं। पिताजी। हाँ। एक बात बताइए, आप गुस्से में क्यों हो? आपने गुस्से होने की बात करी है। ये मैंने एक दोहा बनाया था, ये मेरी बात का जवाब किसको दिया है? देखिए पिताजी, ये किसी लिखने वाले ने गलत लिख दिया। अच्छा। और मैंने सही कर दिया। किसी लिखने वाले को गलत लिख दिया और नीचे से आपने ठीक कर दिया। इसमें क्या लिखा था और क्या गलत था और कैसे ठीक किया? इसमें लिखा था, जो इंसान संसार में बेफिक्र है, वही खुशनसीब है। हाँ, बिल्कुल है। पिताजी, इसलिए गलत है। और गलत कैसे है? क्योंकि बेफिक्री से तो पशु भी अपना पेट भर लेता है, अच्छा। लेकिन उसको खुशनसीबी हासिल नहीं होती, इसीलिए गलत है। और सही कैसे है? सही कैसे है? इंसान के संसार से पार होने के दो रास्ते हैं। कौन कौन से? या तो अपने हाथ से दान पुण्य शुभ कर्म करें, ऐसे पार हो सकता है। हाँ। ये घर में पतिव्रता स्त्री हो, उसके धर्म से पार हो सकता है, और कोई रास्ता नहीं है। अच्छा, तू पतिव्रता धर्म को जानती है? मैं पतिव्रता धर्म को जानती हूँ, बड़े से बड़ा मानती हूँ, पूजा करती हूँ। तू पतिव्रता को जानती है, मानती है, पूजा करती हो? पक्की। मैं तेरे पतिव्रता धर्म को देख के छोड़ूंगा। या तो इस बात को मान जाओ, नहीं तेरे लिए अच्छा नहीं होगा। पिताजी। हाँ। आप मेरे हाथ पे रखी हुई चीज को मुझसे खोस सकते हैं। अच्छा। आप मुझसे मेरा मुकद्दर नहीं छीन सकते। हम तेरा मुकद्दर ही छीनेंगे। हाँ, छीन लेगा? बिल्कुल छीन लेंगे। हम तेरी पतिव्रता धर्म को देख के छोड़ूंगा। देख के छोड़ेगा? बिल्कुल। जा, मेरी झोटी खोल लिए तू। जा, तू झोटी की बात करे, मैं कटोरे भी गेल्या खोल ल्याऊंगा, जो सारे दूध ने चूस गया। जाओ। अभी देखता हूँ। अब राजा अपने हलकारों को कहता है कि भाई जाइए, बीना के लिए ऐसा पति ढूंढ के ले आइए, महानिकड़ू कंगाल। अब क्या बातचीत होती है, ले सुनिए। अरे संतरी। अंडी। ओए, इधर आ, इधर आ, ओ, ओ बंदर, इधर आ। हाँ जी महाराज। जो बीना है, बिन्ना है। इसने मेरी बात का जवाब दिया है। अच्छा। मेरी बात का उल्लंघन किया है इसको। अच्छा। इसके लिए ऐसा पति तलाश करके ले आओ। कैसा? ना तो घर हो, घर हो। ना जर हो, ना जर हो। ना पर हो, पर हो। और ना साले के सर हो। वो कौन है बिना सिर का? सिर भी नहीं होना चाहिए। कंगाल। कंगाल, एकदम कंगाल, कुछ भी ना हो जिसके। महाराज। हाँ। क्या करेगा फिर उसका? अरे बीना के साथ में उसकी शादी करेंगे हम। तो महाराज, इसा तो मैं ही सूं फिर। तन्ने तो मैं ट्रक तले दे दूंगा, इब न्यू होगा तो अटके। जान तै मार दूंगा, पिंडी सुला दूंगा तेरी। अच्छा, न्यू बताओ। हाँ। छोरी कै साल की है? भाई, छोरी तो 18 साल की है। और छोरा कै साल का होना चाहिए? छोरा कम से कम 20 साल का तो होना चाहिए। और जो 20 का ना मिला तो 10 के दो लियाऊं। एक ने तेरी माँ धोरै भेज दिया, इस ऊपर एक की शादी कर दूंगा। एक ने घर रख लिए। हराम के बच्चे, उल्टा बोलता है। एक मर गया, एक तैयार रहेगा, छोरी रांड नहीं होने की। दफा हो जा, हो जा दफा, जल्दी जा। ठीक है, लिया बंदूक दे। ऐसा पति तलाश करके आना, बिल्कुल कंगाल, महाकंगाल। मेरे साथ एक और चलो। हम इसका पतिव्रता धर्म देखते हैं। मुंशी, बुलवा दे मेरे यार, सांग आधा जा लिया।